राम राम सा। आज मैं तुलसी माता री कथा केऊं, आप ध्यान राख सुणजो। एक गांव रे मांयने एक बूढ़ी आत्मा, बूढ़ी माँ हेता। बूढ़ी माँ हेता, वे काई करता के सुबह उठ अने बेगा फूटरो पंथ बोरता, दियाबत्ती करता, अने अपना भगवान ने आराधना करता, अने जाइन तुलसी माता ने हींचता। हमेश डेली रो वाळो नियम है, तुलसी माता ने हींचणो जरूरी। जाइन तुलसी माता ने केजे, ए तुलसी माता, हरी रेजे, भरी रेजे, अन्न देजे, धन देजे, लाभ देजे, लिछमी देजे, पूत देजे, परिवार देजे, धीणो देजे, धापो देजे, साहिब जी रो राज देजे, काटोती रो काट देजे, अने माखण रा मिश्री रा मेवा देजे, लाडू पेड़ा जीमण ने दीजे, अने तू हरी भरी रीजे ए तुलसी माता। अने मने श्री कृष्ण भगवान री मने आखिर में मरत गाळे श्री कृष्ण भगवान री मने खोंद दीजे। अबे यूं करता करता रोज हमेश रो नेम, विने बूढ़ी माँ रे हमेश रो नेम, बेगी उठने ओरो काम, सुबह बेगी उठने बंद बारा काढ़ ने फूटरा दिया बत्ती कर, हिनान पड़क कर, पंथ बोर, अने झट जावता जको काई करता के वे तुलसी माता ने जाइन आराधना करता। यूं करता करता काई करियो, तुलसी माता तो ज्यूं मंगत मांगे, ज्यूं मंगत मांगे, ज्यूं तुलसी माता सूखी जावे। यूं करता करता श्री कृष्ण भगवान आया। श्री कृष्ण भगवान आया जको कियो, तुलसी माता, थाने रोजीना हींचे न थे सूखा सूखा क्यों जाओ? के भगवान, के मैं एक बूढ़ी आत्मा आवे, जको काई करे के अन्न मांगे, धन मांगे, लाभ मांगे, लिछमी मांगे, पूत मांगे, परिवार मांगे, अने काटोती रो काट मांगे, अने हैंग मांगे मारे कनूं, अबे मैं सब दे दूं, पण मैं श्री कृष्ण भगवान री खोंद कटूं लाऊं? आखिर में मरत गाळे श्री कृष्ण भगवान री खोंद मांगे। के ए तुलसी माता, आचो होच करियो के किनी टेम रा आ बूढ़ी माँ मरे, जण थे मने हमचार करजो, मैं जरूर आऊं, अने मैं खोंद दे दूं। अबे यूं करता करता काई करे, बूढ़ी माँ तो घणा बूढ़ा रेगा, खूंडे हाले जेड़ा रेगा, तो ही जावे ने उठे मंगत मांगे, बेगा उठे पंथ बोरे, फूटरो दिया बत्ती करे, हिनान पड़ा करे, अने जावे जेड़ा जेड़ा तुलसी माता है, चरी ले जावे, दिया करे, बत्ती करे, फूटरी तुलसी ने चूंदड़ी ओढ़ावे, मेहंदी करे, माली करे, सब उठे पूजा पाती करे तुलसी माता रे। अने जाय ने केवे, ए तुलसी माता, तू हरी भरी रे, अने अन्न दे, धन दे, लाभ दे, लिछमी दे, पूत दे, परिवार दे, साहिब जी रो राज दे, धीणो दे, धापो दे, अणंद रा वासा दे, अने काटोती रो काट दे, ने माखण मिश्री रा मेवा दे, अने जीमण ने लाडू दे, अने मने श्री कृष्ण भगवान री खोंद चाहिजे, खोंद देजे। अबे यूं करता करता तुलसी माता हाची सूख गई। एक दिन रो समाजोग आवे, जको काई करे के बूढ़ी माँ रे तो भगवान रो घर बवण आवे, भगवान रो घर बवण आवे। यूं करता करता वा तो भगवान रो घर कियो के बाबू राते हवार ते तैयार रहता सा, अने वे बूढ़ी माँ जको ग्याव रा। भगवान री पूजा घणी करता, तुलसी हींचता, हैंग काम करता, अने वे ग्याव रा। यूं करता करता हलावो चलावो करे, लोग हैंग भेळा रेवे, अने कुटुंब कबीलो भेळो रेवे, अने हलावो चलावो करे। हलावो चलावो करे जण काई करे के वे हैंग फूटरा तैयार तम कर देवे ना, अबे वा तैयार करियोड़ी मोड़ी नी ऊंचे। अब उण मोड़ी ने कीकर ऊंचा, ऊंचे ही कोनी। अब यूं करता करता किशन भगवान हेलो हुण्यो, जो तुलसी माता हेलो मारियो, हेलो हुण्यो, आया किशन भगवान। किशन भगवान आया, ऊंची ऊंची धोती पहर ली, झब्बो पहर लियो, अने फूटरी पगड़ी पहर ली। आया जको कियो के काई रियो, के ऊंचे कोनी काई? के आ हाँ, नी ऊंचे सा। जब कृष्ण भगवान आवता रिया ने एक चीटू आंगली रो हाथ राखियो, अने जब वा मोड़ी ऊंचगी, मोड़ी ऊंचगी के जा हला चलाओ ले जान खेतड़ा में लेने गया, लेने गया, फूटरी रत्ती लगाई दी। अब वा भगवान रे बवाणा में भगवान रे उठे गई जको जरा वा इतनी पूजा पाती करती, अने भगवान रे द्वारे रेवती, तुलसी माता जड़ी धर्म, ये देख, आपो इतरो करो, इतरो पुण्य करो, इतरो लेण करो, देण करो, सब करो, आपो रो आंगणे तुलसी राखो, तो भगवान आपो एड़ो करनो, जको एक रू विने पराई कर देणी। तुलसी माता ने पराई करने धर्म देवे, कन्यादान देवे, बेटी रो पुण्य नी रेवे, जितो तुलसी माता रो पुण्य रहे। ये तुलसी माता तू सबसे बड़ी दातार, तुलसी माता जेड़ी बड़ी दातार कोई कोनी। यूं कर परो न भगवान रो भवणो ठेठ लेन जावे भगवान रे उठे। तो इने बूढ़ी आत्मा ने केवे, मांग मांग सो ही टूटा, आप काई मांगो? वा भगवान रे द्वारे गया पछे काई कमी? जितरो पुण्य करियो, घणो ही पुण्य करियो, वा तो भगवान रे भगत ही, जको भगवान रे द्वारे गई, भगवान रे द्वारे गई तो उन सब दरवाजा खुला। के जूण मांगे या काई मांगे, काई लेवे, जको सब दरवाजा खुला उठे। भगवान रे जाई, उन बूढ़ी आत्मा ने तुलचा माता टूटी और कृष्ण भगवान टूटा, जड़ा सगने टूटजो, एन विने एक रो रूड़े जड़ा की नहीं मत। जय तुलचा माता की जय हो।